कबो दू कबो चार मजा लेलू लगातार मैडम। तू हमार हम तोहार कहतारू बार बार मैडम। कबो दू कबो चार मजा लेलू लगातार मैडम। तू हमार हम तोहार कहतारू बार बार मैडम। कौना कोचिंग में जालू पढ़े सामान्य भइल बड़े बड़े मैडम। सामान्य भइल बड़े बड़े मैडम। सामान्य भइल बड़े बड़े। म्यूजिक बाय मिठू बाबू। सामान्य भइल बड़े बड़े। कवन विटामिन रोज लीला तारू लीला तारू लीला तारू लागत सरजी से मिल तारू मिल तारू मिल तारू। कहला पे कुछ तू तो डांट तारू डांट तारू डांट तारू। बोला जवानी कहाँ बाट तारू बाट तारू बाट तारू बाट तारू बाट तारू। कवन विटामिन रोज लीला तारू लागत सरजी से मिल तारू। कहला पे कुछ तू तो डांट तारू। बोला जवानी कहाँ बाट तारू बाट तारू। चोली चढ़ता ऊपर पर सामान्य भइल बड़े बड़े मैडम। सामान्य भइल बड़े बड़े मैडम। सामान्य भइल बड़े बड़े। म्यूजिक बाय मिठू बाबू। अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार। कौन तैयारी बोल कर तारू लागत छूटा तू तो चर तारू। फेरा में तोहरा नरेंद्र बा छोटू लेहरी देले नंबर बारे। कौन तैयारी बोल कर तारू लागत छूटा तू तो चर तारू। फेरा में तोहरा नरेंद्र बा छोटू लेहरी देले नंबर बारे। विकास लेहरी के नजर गरे सामान्य भइल बड़े बड़े मैडम। सामान्य भइल बड़े बड़े मैडम। सामान्य भइल बड़े बड़े।